सापड़े मायो, सूड़के इत्तेके दिसवल आयो। 12 कोसकु ताना जाग, 24 कोस उगवा। ईताल डगुर मावा रोता लक्ष्मी मावा सेलड़ दियाड़ा मा गोंडी धर्मतगा महगा वाता। ताना नेंडु धर्मता गुरिंची नेंडु वेहल लासी वातोन इत्तेके इगे बेले पेद्दोल्क मंतिट, डगुक मंतिट, मी मुन्ने ममते कांडिर आंदुन, बती पिरपी इगेने मावोर भगवंतराव पाटलाल मंतोर। नेंडु अस्केने 2001-2 तगा स्टार्ट सेले मत्ता दीक्षा, मीकु वेहंतोन। बारितेके मीकु नेंडु दीक्षा गुरिंची वातोम काबट्टी पूर्ति सब्जेक्ट इनवल मीकुनु करेमायलागा। 2001 नगा दीक्षा सेले मत्ता। दीक्षा सेले मत्ता। सेले मत्ता अस्के नना इद इंदरवेल्ली मंडल नावा डोंगरगांव, पेंदूर अर्जु सार इंजेर इंते नाकु। अदु इंदरवेल्ली नक्सलेट केस नगा नरका बाड़े पीसी सोत्तोम, कलर पातोम। दूसरा दिया, अरे अर्जु सार गिर वासी मत्तोर इंजेरे, एसఐ तुर करे मातके उंदी साल मेन परार मत्तोम। तरवाता उंदी साल आता पजे अरेस्ट आतोन, जेल दे सुडितोन, जेल दे सोत्ता पजे परेशान आतोन। सुड़ा। जेल दे सोत्ता पजे परेशान आतोन। मूरियाल रांग सीसेर मंतोर, पोराड रांग सीसेर मंता, बायको रांग सींता, तादार रांग सींते, तम्मुन रांग सींते, वेन पिसा वायोरा इंजेर इत्ते। नौकरी, नौकरी कीवाल मायनल बता दंदा। पिसा वायो इंजेर परेशान आनेके, इगेने भगवंतराव पाटलाल 2001 नगा दीक्षा सेले मत्ता अस्के। अस्के सोत्तेके ऑटोमेटिक महगा मत्तड़गूड़तोर ना तम्मुर मत्तोर वोर, पेंदूर रामकृष्ण इंजेरे। वोरु गुत्तेदार किनेके अगा नन गिर ओन पजे सोनेके बेटे मातेके। ईने ते तना बगट आंदुर ते तना पला डोंगरगांव तोर मास्टर आंदुर। हाँ। बता कीसेर मंतोर ते बताई सेले मत्ता बती नौकरी सुडितोर। हाँ, हाँ। ईने वड़तोर, वड़तोर। ओना गोष्ठी नालु गोष्ठी नाकु पसंद वानेके, गोष्ठी तल गोष्ठी टेन्नेके, सेल्लेर कोको, उंदी सरी मंता, उंदी सरी मंता, पीते कांतरा, पीते कांते, बतल सरी मंदा, बता वेहमन मंदर इंजेरे, नाकु आलोचना वाता। अस्के ओर इत्तोर की सेल्लेरा, पूस महीना इदु जंगुबाईना पीपिटु। नीवा आर्डर ते 31 तारीखुन वांतर इंजेर इत्तोर इगेन मंतो। पेंद गोष्ठी वांतर मंतो लबड़ मंतो। 31 तारीखुन आर्डर वांतरा, आर्डर वाते पेंदुन माने माम सेल्ते सुटकी। आर्डर वाते माने माम सेल्ते सुटकी। करल मंदर लबड़ मंदर इंजेर परेशान मंतोन। हकीकत वेस्चर मंतोन कि नाकुन केते नांगी सेले मत्ता। अस्के ओरे भगवंतराव पाटलाल अरे, बानकी कट्टु, बानकी कट्टु इंजेर इत्तेके ओ वाटंतोन मामा, नन वाटंतोन, निम वाटंतोन, वरोर इवीर, वरोर इवीर आनेके फर्स्ट जामड़ा तगा इद मीटिंग इरवल आता, राय सेंटर जामड़ा तगा। जामड़ा तगा मीटिंग इर्तेके, अस्के अगा 500 जन आते पब्लिक, 500 जन पब्लिक। अस्के वेले परेशान मत्ता, 20-25 साल मोदल, कोता सेले मत्ता, बोन गांगे कियाना, बोन गा कोटाना बदल कियाना इंजेर इत्तेके ओर इद्दु पाटलाल इत्तोर की, सेलेरा, ननाय कोटंतोन, अस्के ओन गा वरुणगन मोटर साइकिल मत्ता। वरुणगन मोटर साइकिल मत्ता, सेले नन वा कोटंतोन बचुरु 400-500 पब्लिक नन कोटंतोन आंगी। लुंगी एत्तो, अगा नन गिर वरुण। उंदी महीना मेन दीक्षा स्टार्ट आता। करले, बती, मम्मो मूंद पूटा गाटो तिनवली। उंदी महीना मेन उपास मंदरे ते तकलीफ। अस्के, इगे मेरे भगवंतराव पाटलाल ते वेस्तर बती परेशान ते मंतोम, सरी बहान इत्तेके, सोदा पातेके, कोहका, करुस आतेके, मक्का। बोटा तेचरे मासी मंता। दूसरे का बेगन सरी सेले। मायनन ते नमना, पेंदुन ते नमना। अस्के सेले में ओर वेस्तर केंजका। इन मरते नन्ना मावर पेंदो रामकिशन इन बरोर। अस्के दुर्गु पाटलाल गिर मावर जिला मेडी मत्तोर, ओर गिर वाड़ते। सपा, समदिरे वाड़ते। आ टाइम नगा, ताकसेर पेसितोम। ताकसेर पेसिनके, पेसिनके, उमरी तगा सोडितोम। उमरी तगा, उमरी लवड़ी मंता। उमरी लवड़ी आसोनके अगा सिकटे आता। सिकटे आतके करवास्ता। अस्के दीक्षा, इत्तेके मोदल। ईने पापमु ऊरु सिकटे आनके गाटो अड़ते, कुसरी अड़तेरु। अदु गाटो तगा कुसरी लागसे सेले, कुसी तगा गाटो लागसे सेले। ओ वेड़ते ये रासेर बाबा, वीर भगवंतराव पाटलाल पता पसी कीतोर बाबा, इंजेरे मामा परेशान आता। उंडे काल कुंते पोकुलकु वाता। ताकसेर, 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 मल्ला कटीते नाकता काटकुन काड़ेल वाता, अब्बा वीर नडुम साते पसी कीतोर, ईके कालकुन पोकुल करता, ईके गाटो सेले, वेना कराल मंदार, कि लबाड़ मंदार इंजेर सोत्तेके अगा जंगुबाईना जागातगा सोत्तेके, अगा डोहरी एर मंता सकरे सूड़ते। अगा टोपली कसाता सूड़ते डोहरी एर मंता, इदे एतुन एर तुंगना बेरे देंटोड़ी नोरे बता परेशान आता। कटिंते अगटल इतकी तो आने असाल वानेके, अदे सालु 31 तारीखनगा नाकु ओर 10 तारीख इत्तोर की 31 तारीखनगा आर्डर वांता, 31 तारीखनगा मुन्ने आजनकिन पजा आयनगे 9 तारीखनगा नाकुनु आर्डर वाता, असके पेन मंता इनवाल नाकु करे माता। पेन मंता इनवाल नाकुनु असके करे माता। असके अरे करले जंगुबाई मंता। आने 2016 तगा, 2016 तगा ना काड़ेनु नवोदय सीटु 13,000 पब्लिक निहतेर अप्लाई कीतेर 80 सीटके मंता, 80 सीट, 80 सीटकनगा सेंट्रल गवर्नमेंट नादु, अद नी वायु ना वायु। 80 सीटना ना काड़ेनु सीट वायना। इत्ते बहन की कटाड़ मारस्ते मम वाटंतम पेंदी। मा काड़ेनु एकांदी नवोदयतगा सीट वायरते ताकसेर वांतम उटनूर ते लगा जंगुबाईना जागातगा इत्तम। बिल्कुल 16 तगा, 2016 तगा मा काड़े नवोदयता सीट वाते एंड बारह मंतोर ताकसेर सुड़ितम पेनतगा। पेन बान सेले इंतट। सिद्धु, इत्तेके सिद्धु, सिद्धु, मावा पेनदगा, रायताड़ जंगुनगा, काली कंकाली माता, अनि मावरु पांडी कुपार लिंगाल, ईता मावा पेन मंता, पेननगा बतय कमी सेले, पेनदगा बैडगुर भरपूर शक्ति मंता बती भक्ति पहजे, शक्ति मंता भक्ति की पहजे, भक्ति मंजे बता, भक्ति। पूस महीना सुड़टो तुड़कन रमजान महीना मंता। किर्चंतुन जनवरी महीना इंगे इगो वायवल मंता ओना निन्ना नेटिन क्रिसमस आता। तुड़कनु ओना रमजान महीना मंता। उंदी महीना उपास पियंतो। मरट कोइतुर बोना पियंतट। कोइतुर बोना पियंतट। इद पेनदा पियर इंजेर बोरे वेहतेरी सेले। इद पेनदा पियर इंजेर वेहतेरी सेले। मंजे मावा परिस्थिति बहनायर। सुधरन बहनायर। बारितेके मावा समाज बोटा चेचरे मासी मंता, किचा बचा आसी मंता, बेके ताकाट, बतल सेले इनवालु मावा परिस्थिति ते मंता। नगन वेहतेर। नगन वेहतेरु। 01 तगा कागुत करितुर बापुर इतके यूथ सेले, इके वेडिलके मंतिट अनि बाईके मंता, यूथ बेके सोड़िता इटाटना, यूथ ते दिसेर सेले इके। यूथ मंतिट? बेके मंतिटु? Very good. ते नेंडु बतल इत्तेके मा समाज, मा समाजना, मावा संस्कृतिता, मावा इतिहासना, अनि मावा पेन, अनि मावा धर्मता माकुन करे मायवल अवसरम मंता। मा संस्कृतिता, मावा धर्मता, मावा पेनदा, मावा रीति विचारता प्रतिफలం अवसरम मंता। इद एकांदी मम्मट करे मायवेके, इद मावा संस्कृति, मावा पेन धर्म माकुन करे मायवेके, महाराष्ट्र तगा भाषा सोडिता, मध्य प्रदेश नगा पेन सोडिता, गुसड़ी सोडितोर, रेला पाड़ा सोडिता, बीड़ी पाड़ा सोडिता, समदी पाड़ा सोडिता, समदी पाड़ा सोडिता पजे बतल कींतेर ते वीर कोइतुर आयुरा, ST आयुर रिजर्वेशन ता टेंट्स पेन कींतेर। नेंड नीवा बीड़ी पाटा, नीवा रेला पाटा, नीवा मरवी पाटा, नीवा दंडरी पाटा, नीवा पेन पाटा, नीवा गुमेला पाटा। इव नीवा पाटा, नीवा तोड़दल बसके जो मरे मरगांतट, असके नीकु नी ST आयुर्रा, नीकु रिजर्वेशन ता टेंट्स पेन कींतेर। मध्य प्रदेश महुनल नाटे 45 कुटुंबालकु टेंट्स पेन कींतेर। आतल परिस्थिति महगा गिरे वायवल मंता। ते नेंड बान कीकटु, नंगन वेहतेरु, बतल कीते बतल आयो। बतल इत्तेके, बद्दंदा कीतेके हरकत वायो, लीडर कीते बरकत वायो, नौकर कीते पहलवानी लंगा, खेती काम कीते पोरा महीना बितवाले, बसके अरनु रैतु बंधु, इगेन मंता। बोनाई भरोसा, नीवा बे, मा धर्म, अनि मावा पेन, बतल इनवलु, करिकियल अवसरम मंता। नेंड सुड़टु, नंगन वेहतोर, मावोर सांदूर सरपंच साहब, मावोर मोहम्मद गुरुजी, इगे पाटा वार्तेर। नेंड सुड़ट बीड़ी पाटा, अद पाटा केंजतेके नीवा कड़दुन काड़ेल वांता। नेंडु मावा सेलक मियाक, मावा पाटा, पेन पाटा वार्तेके, कड़दुन काड़ेल वांता। मंजे बगा मंता नीवा चरित्र इतिहास, नी पाटा तगा सेले, नीवा बीड़ी पाटा तगा सेले, नीवा रेला पाटा तगा सेले, नीवा पेन पाटा तगा सेले, बगा मंता, मिरटे आंदिटु, मावा पुराण वेद शास्त्र मिरट आंदिट, मिरट। मावा सेलक मियाक नगा मंता, वेद शास्त्र पुराण। अव पाटा बसके सोडियंता, मावा गोंडी धर्म असके दवड़े मंता। मावा बीड़ी पाटा, मावा रेला पाटा, मावा पेन पाटा, इबे मावा गुमला पाटा, दडरी पाटा, इबे मावा वेद शास्त्र पुराण। ममाट गोंडवनतुर, आंदड़ माकुन दूसरो सेले। रामायण सेले, महाभारत सेले, वेद सेले, पुराण सेले, श्रुति सेले, स्मृति सेले, गीता सेले, बदे सेले। बारी, ई पुटवाक मोदल नंगन वेहतोर मोहन गुरुजी, पुट 01। बोम्मी बसके पुटता, असके पुटता। सूड़ा। बोम्मी बेरे बसके पुटता, असके पुटता, बिल्कुल। वरल्ड नगा, इगे आयो इंडिया तगा वेस्तेर सेलोन, वरल्ड नगा। वरल्ड नगा नौखंड पृथ्वी तगा, गोंडवाना लैंड इंजेर मंता, ऑस्ट्रेलिया तगा नेंड गिर गोंडवाना रेन फॉरेस्ट इंजेर इंतेर। कागद करितिर मंतिर बाबू ऊर गिर केंजाट, सर्च किम गूगल तगा। गोंडवाना रेन फॉरेस्ट नेंड गिरे ऑस्ट्रेलिया तगा मंता, मंजे इद बोमितुर मालकली रांदाट, इद बोमितुर बावली रांदाट मराट। सूड़ाट, मंजे मावा काल दूसरा जाति अरना। मावा काल दूसरा जाति अरना, मराट सोंजिकुन दूसरा जाति तांग काल करते मीकुन विटार मंता। बती मराट बतांग किसेर मंताट, दूसरा तांग सोंजेर मंताट। अनि मराट बहन मंदना, रीति विचार बरोबर सेले। सेले ते मिराट पेन नंगन वेहते। पेन कनाल वेन काता। नेन यादिते, यादिते बतल, जगा मंता पोरपाटर दन्ने गावतगा। बारी वाड़तो, बावन अधिकार काड़की। बोर आंदुर मावोर बावल, सिरी शंभु महादेवन। ओना गोष्टी केंजतटे, केंजमकी। काबट्टी, अचाका डोडतगा पेक कीतोर। सिरी शंभु महादेवन अधिकाता। पाटा तगा मंता, पोरपाटर दने गावा रीट रंचे माता, कोया दनु दे पांडु गुप्पा लिंगल। अगा, पोरपाटर दने गावा रीट रंचे माता, कोया दनु दे पांडु गुप्पा लिंगल, गुमेला पाटा तगा मंता। गुमेला पाटा तगा। अगा, पोरपाटर दन्ने गावतगा, ईने धर्मसभा ओप्पिसिकुनु, चोकोटना वाइटना माकुन रीति विचारता गोष्टी वेहतो। अचोर वेहने गिर पेरे, माकुनु सोबते, नेंडिगे वैजापुर तगा बहन मरट मीरे मासिकुनु, सोबते पेंदा गोष्टी, विचाराचारता गोष्टीगु, नालु मूर्ति मीरे मासि नेंड वड़कसेर मंता दान वड़कत पजे बेरे, सोबते बेरे माकुनु वजिगाटो, दारी कुसरी, पुरुन पोड़िया, समदी सीतोर पेरे, बारी सीतोर, सिरी शंभु महादेवनु डगुमर कांदा। मराट डगुमर कोइतुर। मराट आंदट काबट्टी माकुन प्रेम। इंकेड गिरे, मीवोर डगुर मरी नक्तेरे, चुटुर मरी नक्तेरे, प्रेम अधिक मंदंता। बोन गतेर वर अधिक मंदंता, ओन आटुम ना मुरेन तते ओन चुसा अधिक सीनकी। सीनती, ते दहनु सिरी शंभु महादेवन पेरे माकुन अधिक सीतोर पेरे, अन दूसरा जातितुन पेरे, मक्के काटो, जोना काटो, अव सीतोर। माकुन बारी सीतोर, मराट, ओना कांदांतुर ओनु डगुमर का। अचोर सीने गिर बेरे, ही रोजिना तीन तड़के ते उठ पतन तेरे पहजे निरितेके। ओना माया ते बेरे, अरे, इचोर चोकोर ना सीने गिरे, वीरा गुन्नम खराब मंतरा। सूड़ कडिन मरते बेरे, मानिता माइला टेंडसिकुन बेरे, बेरचे तैयार कीसी, मून गीतो सुट कीसिकुनु, पब्लिक उन्नटुम सुट कीतो। असके गाटो मुटो सुटकीते निम्मे पिया बे नन्ना पिया बे इंजर वेरचे पदे विच्चे ताता ताता सुडिते। दूसरे जाता पेन निहेवा कुड़ी नगा बास। उत्ता नीटा सुडिते निम्मे पिया बे सुडि गदिता नेंगते विरगी नेंगते वाटर रा बंडा इंजर इत्ते। बतल आता। हाँ? मावा कुड़ी नगा उत्ता, मावा बेरे सुडिता। अगा। सिन्ने सिगटे आता पिर सेले वड़े सेले, जते ना पड़ता इंजर मावा चरित्र इतिहास मावा पेन पाटा, गुमला पाटा, रेला पाटा नगा वेहतेर पड़ता। असके पेन सेले, नंगन वेहतेर पांडु कुपार लिंगल ते पेन बेके आता, सेले ऊरु बावन अधिक आते। बावन अधिक आते काबट्टी ऊरकुनु जेल दे ओसिकुन पेक कीतोर शंभु महादेव। असके ऊरकुन टेंडना पोर। जेल दे सोते जमानत पाहजे की सूरिटी, वकील पाहजे की, वकील। असके निम्मे टेंडन नम्म टेंडन इत्तेके पांडु कुपार लिंगल बेरे, सेले रा, पांडु कुपार लिंगा, नंते नीकुन टेंडोन बती, नीवा गोष्टी केंजतेके एकांदी बतल किंती सोडिया, इंजर इत्तेके माक्सेर माक्सेर बेरगा। काचर काड सोता पजे बेरे, अड़सेर मंते टेंडा बाबा, टेंडा बाबा, टेंडा बाबा इंजर इत्तेके। टेंडान तोन रा, मी बावन बदमा, बाईमन आती, नाकुन बाईमन आयो इंजर बतल गारंटी मंता। बतल गारंटी मंता। सेले बाबा, निम बतल वेहतेके अद केंजंतोन इंजर इत्तेके। बाका सीन, हो, बाका सीन तो। असके बाका येत्ता पजे बेरे। इदु साटी समदुर कुरवाडी ना ओसिकुनु, मावा, कोया पेनकुनु, येहक मिहचिकुनु, इंकेडल अनमोड मक्केड्रा, नेटल चोकोटने ताकट इंजरे, अदे पुलितल्ला बोर्दा, नालुंग कुमना होम कुमांता, अदे गवा, अनि लंजिगड़ किल्ला तगा मंता, नालुंग कुमना होम। अगा होम मार्चिकुन बेरे, बाका सीन आड़ा वपुस्तो। बतल इंजर, नेटल मम रीति विचारते ताकंतम।